अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ में अवां खे भली कार। नाज़रीन, बुलेटिन में अहम ख़बर खां आगाह कंदा हलूं। पिंगरियो रिलीफ कैंप ते पुलिस ऐं मुतासिरनि में चक्रियूं। पुलिस जे हवाई फायरिंग 3 औरतुनि समेत केतिरा ई माण्हू ज़ख़्मी। हज़ारें गॾु थियल माण्हुनि जो पुलिस ते पथराव। रेंजर्स वापसि हली वई। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर सजाद खोसो मूजिबि पिंगरियो इंतज़ामिया शादी हाल ते क़ाइम रिलीफ कैंप में गुज़िरियल 2 ॾींहनि खां राशन विरहाइण जो अमल शुरू कयो वियो हुयो। पिंगरियो में डीसी बदीन पारां राशन विरहाइण दौरान अफ़रा तफ़री जो माहौल पैदा थी वियो, जंहिं दौरान पुलिस ऐं मुतासिर आम्हूं साम्हूं अची विया। अफ़रा तफ़री दौरान पुलिस हवाई फायरिंग शुरू करे ॾिनी। पिंगरियो पुलिस ऐं मुतासिरनि में थियल छिकताण में 3 पुलिस अमलदार ऐं कुझु औरतूं ज़ख़्मी थियण जा इतला आहिनि। ज़ख़्मियुनि में उसामा आराई, असद हुसैन, एजाज़ चांडियो ऐं ॿिया बि शामिल आहिनि। कंहिं खे सिविल अस्पताल पिंगरियो मुंतक़िल कयो वियो आहे। हज़ारें बोड मुतासिर औरतुनि ऐं मर्दनि सख़्त एहतजाज कंदे चयो आहे त वज़ीर आज़म पंहिंजो राशन वापसि खणी वञे। अहिड़ी तज़लील सां मिलंदड़ राशन खेनि नथो घुरिजे। नाज़रीन, वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो एसएस न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।